गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम। और तो हाँ बेबे। सुणा भी को बात है। सुणाऊं? को पुराणी बात बताइए को। पुराणी? बुढ़िया की, हाँ। हाँ, बुढ़िया की। हाँ। तो बेबे सुण ले, सच्ची घटना बता दूं। घटना, और की। और बता दूं, हाँ, और पर नाम ना लूं। ना लिए, हाँ। लड़ाई हो जाएगी। लड़ाई हो जाए बेबे। हाँ, बुढ़ी तो आजकल जमाना, हाँ, सही बात है, करा कौन गळ में घल के खड़ी हो जा। और किस किस के तो पैंडा छुटवाओगी। बेबे, एक जणी कै छह छोरी होगी। अच्छा। छह छोरी होगी, छठी छोरी होई ना, हाँ। पड़ोसी भी रोवैं। हाँ। तो बेबे, हाँ। एक बाबा आ गया। हाँ। पड़ोसियां ती कहण लग गया, पड़ोसियां का बोल्या, जाणी दियो ए। अर वे आंसू पूंझै। बोल्या, बेटी, किमे हो गया? न्यू बोली, हाँ बाबा। बोल्या, के हो गया? बोल्या, म्हारा पड़ोस में छठी छोरी होगी। बोल्या, फिर थम क्यों रोवो सो? के ना दाड़ घालण का टाल कर दियो। अरे बोल्या, वो तो रोवै सो रोवै, बोल्या, थम पड़ोसी भी क्यों रोवो सो? अर तब वे वो उन्नै लग गया नाम धर दिया भरपाई। हाँ, भर गया म्हारा तो, म्हारा तो घर भर गया। हाँ। अर तो बेबे उसका नाम धरया बेबे भरपाई। और बेबे, वो छठी छोरी थी ना, हाँ। वो इसी प्यारी लागै माँ नै। हाँ। और बेबे, गोड्यां में भी लेवै, रोवै भी। हाँ, रोवै भी। और बेबे फिर के ज्ञान होया बेबे, न्यू करै, हे भगवान, मेरै बेटा दे दे, हे भगवान, चाहे तू मन्नै ठा लिए, हाँ। मेरै बेटा दे दे। हाँ। हे भगवान, तू मन्नै ले जाइए, मेरा बेटा जिंदा रह जियो, मैं डगर जांगी। फिर न्यू तो कहूंगी। तो बेबे बहुत रोई, बहुत भटकी। हाँ। और तो वे मालिक नै इसी दया करी बेबे, उसकै तो लगत मार, 4 साल में दो छोरे हो गए। ओहो, मौज। मौज होगी वे। फिर भरपाई तो जमा हाँ, भरपाई का तो आदर हो गया। हाँ, हो गया। न्यू बोले, ए बेबे। और वा भरपाई नै तो न्यू लागे कहण, ए भरपाई, ए तू मुश्किल तै आई, और बोल्या दो छोरयां की बांह पकड़ के ले आई। हाँ, हाँ। और तो बेबे, हाँ। इब बेबे वो जवान हो गए, पढ़ लिख के लाग गए। अच्छा। और बेबे ब्याह दिए। अच्छा। ब्याह दिए तो बेबे वो बुढ़िया के करी, हे राम, मेरै तो बस आंधे हैं और पोता दे दे, पोती दे दे, हाँ। मैं तो निहाल हो जाऊं, मैं तो फूली नहीं समाऊं। सारा दिन झुलाऊं। सारा दिन राखूं अपणे पोता पोतियां नै। हाँ। हे मालिक। दूध, दूध। हाँ, बोल्या मैं तो इसा ढाल राखूंगी तो मैं आंधे ही। और तो बेबे मालिक नै इसी करी, हाँ। बेबे एक छोरा हो गया और एक छोरी। हाँ। और बेबे पहले ये पंखे पंखे होया ना करते। हाँ। और बेबे बाहर सोवैं सब गर्मी में। हाँ। और बेबे इब रात नै आंधी आगी। पहले बालक रोंदे नहीं छोड़्या करते। हाँ, रोया करते, घणी गर्मी हो जांदी तो पंखे धर लेंदी खाटां पे। खाटां पे पंखे राख्या करदी, बालक आंदे। सुण्या करदा पड़ोसियां नै, आज तो इनका बालक सारी रात हाँ, सारी रात रोया। इब चाहे बेशक रोई जा, कोई ना सुणता। भीतर रो मर जाओ, किसी नै कोनी सुणा। और तो बेबे, इब आंधी आगी, हाँ। आंधी आंदे अर वे भीतर खाट घल जा, सबकी बूंद आगी, आंधी आगी। सही बात है। और तो बेबे भीतर खाट घाली, भीतर गर्मी, हाँ। और बालक नहीं रोवैं। और तो बेबे हांड गचोड़े ले ले। हाँ, और तो बेबे इब न्यू मान ले, काम धंधा करके आ रे, फिर रात नै जागणा, हाँ। और तो बेबे फिर वो करा कितनी काण में आंधेरी में डटे, फिर उन तड़कला हुई। टाइम हो गया। तड़कला हुई, खाट काढ़ी बाहर, इतणे में उठण का टाइम हो लिया, तो वे सारी रात की नींद उन बहुआं की। हाँ, फिर खेतां में जाणा, और फिर खेतां में नुड़ाणा, हाँ, और तो बेबे फिर इब तड़के वो बुढ़िया नै रोटी बणा दी। हाँ। न्यू बोली, ए बेटी ले, ले जाओ। और मैं छन प्याऊंगी, बालकां नै राखूंगी, सारा काम मैं करूंगी। अच्छा। और बेबे बुढ़िया भी नहीं सोई रात नै, वा कुकर सो जा, उसकै के पंखा ला रख्या था। हाँ। और तो जी सोचा ले, तो तू धंधा कर ले, बालकां नै नुहा ले, और आया पाछै तू सो जिए। आप राख लेंगे। आप राख लेंगे बालकां नै। और तो बे वो तो आण के नहा धो के रोटी खा के ना, और बुढ़िया तो न्यू बोली, बोल्या, ले बर सुण ले बात है। अच्छा। सारे तो रात जागे, हाँ। और इब खेत में तै आए, हाँ। और बोल्या, इब हम तो सोवांगे, और बालकां नै राखे। हाँ। बुढ़िया कै तो वे पसीना आ गया। और वचन नहीं लेणा चाहिए तेरी क्या? हाँ, हाँ, वचन बेबे लेणा नहीं चाहिए। लेणा चाहिए, हाँ। बेबे, नंबर कोनी। और तो बोली, बोले, ए बेटी, बोले, ले इस पालणे में सुआ दे दोनुआं नै। कट्ठे। कट्ठे। वो तूत के पालणे होते, हाँ, बड़े बड़े होया करते। हाँ, और तो बेबे, हाँ, अच्छी बड्डी साल, हाँ। अच्छा लंबा लंगर ले रही, हाँ। और वे दोनों सुआ लिए। और तो बेबे इब गर्मी का महीना, कौन से पंखे थे, कूलर आगे बालक सवा दिए सुते रहेंगे। ना। वो है ना, इतना पालना हल्लै है, बाल लाग गए, इतना तो वो सो जा, और पालना थम दे, रोण मंड जा। हाँ। अबे बुढ़िया का कुआ नू लटकावे, हाँ। फेर वा फेर झुलावे, हाँ, फेर। अर फेर वा रात ने जाग री बुढ़िया फेर, अर तब बेबे, उस बुढ़िया की होरी बिरान माटी। बिरान माटी। अर बेबे रो अबीर झोटे भी देवे। हाँ। अर तो रो तो न्यू के मन्ने भी नींद आवे, मैं भी सो ल्यूं। अर बेबे, अर बेबे झोटे जो डरदी, डरदी। अक बहू न्यू कहेंगी म्हारे बाळकां ने रवावे सै। हाँ, हाँ, हाँ। अर तो बेबे इतना मुश्किल हुआ। फिर ऊपर तो वचन ले रही। इतना बेबे वा भरपाई डगर गी। भरपाई पहुंच गई। फेटण डगर गी। मौका पे। हाँ, फेटण डगर गी तो। अर तो बेबे दोफारी में खोले कुआड़। अर तो खोल दे कुआड़ देख्या, धरती में बोरी बिछा री भी मात। हाँ। बोली, अरे माँ, यू के? अर देख ले, न्यू करे। न्यू बोली, ए भाई की, क्या तो रोवे सै, पोता भी दे रख्या अर पोती भी दे रखी तेरे। तू मांग्या कर दी। अर बोला, मांग्या कर दी। बोला, बेटी रात ने ना सो री, अक न्यू मानूं थी ले दिन में लोट ली, बोला, लोटणे कोन देंदे, फेर ना लोटण दे, दे अपने पोता ने झोटे। अपने पोता ने झुला, है मेरा पोता, है मेरी पोती, है मेरा पोता, है मेरी पोती, बोला, मंडी रो। हाँ। बोला, जब तो इसी बेदन थेड़ी राह कर ध्यान दे दे, राम आन दे। छक ली। इब छक ली। हाँ। ना बेटी, छकी कोन्या, नींद आवे सै। अर तो भरपाई न्यू बोली, ला लोट ले, ले मैं दूंगी शाम तक झोटे। हाँ, चा पाणी तो फेर पीऊंगी। हाँ, अर तो बेबे उसी झोटे दिए भरपाई ने, हाँ। अर वा लोटी। हाँ। फेर वा बेबे 3 बजे ही वो बहू उठ के आई। उठ के आई। बोले, तू कोड बर आई? मेरी माँ रोंदी पाई। जब आई। बोले, क्या था? मका सो बुढ़िया भी नहीं रही, सो थम भी नहीं रही। हाँ। इब बुढ़िया क्यूकर छोड़ के भाजे, थम तो छोड़ के भाज गई। अर तबे बेबे जब वा भरपाई ने वा समझाई, बोला, न्यू निकाल के ल्या कर दे, बुढ़िया ने भी नींद काढ लेण दिया करो। तो सुता कहाँ है वे? अर तो बेबे, हाँ। या थी मतलब दुख भरी भी थी, अर वे सुख भरी भी थी, हंसी की भी थी। पहले तो बे दुख था, छह छोरी होगी। हाँ। फिर बे मौज कर दी, दो बेटे होगे। हाँ, अर फिर पोता अर पोती भी फिर होगी। पोता पोती होगी, फिर बे नींद ना कर ली दुखी। नींद ना कर ली दुखी। अर तो न्यू मानदे, अगले भी आप अपने लेके सो जा, बुढ़िया ही पड़ लेगी। हाँ। तो वे वो लेके नहीं गई, इसका बात का दुख गुस्सा मान गई है, तो मैं भी जागू थी, अब मैं भी जागू थी यार, ये भी जागी, मन्ने भी जागा के तो मन्ने घणा, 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 घणा काम था। हाँ, और सही का घणा काम था, बे बूढ़ी करया कर दी। जब बे तो हन बेदी। हाँ। कत्ती मौज हो रही सै। मौज हो रही है। मन्ने तो पोता पोतिया का न्यू नी बेरा पाट्या, रात ने बेरो वह सो वह कदे नहीं रखे बे, देख सही बताऊं। दूसरा कमरा में सो, म्हारा तो बीच में और घर था, मैं तो दूसरा घर में सोया करती। सवा महीना ते ही तो छोरी रही। हाँ। आ तो उसने रख्या है कि बेबे न्यारा क्वार्टर ले लिया, बेरा कोन पाट्टा। अरे बेबे, इब्बी भी मैं न्यू कह दूं ना, ए पोती ने, आए मेरे धोरे सो जा ना, ए दादी, मैं तो मेरी माँ धोरे सोऊंगी, मेरे धोरे सोए के राजी नहीं कोई। ठट तो सोवा है। हाँ, अर तो बेबे आगे पड़ गए। जमा पड़ गए, अर बहू भी राजी हो, ना री माँ, बेरा ना क्यूकर अपने छाती तले तै काढ के किते सुआ दे हैं। अर ना री माँ न्यू तो के बराबर ही बालक पड़ गया, सो बात है। हाँ, बे सो बात, सो बात तक के बात कर दे। तुमको बेटी समझदार है तू। हाँ, और मैं तो कहा, नहीं बेटी, सही बात है, छाती तले तै क्यों काढ दे? हाँ, अपने ना, सही बात है बेबे, अपने बेबे मीठा मीठा बोले जाओ, हाँ। अर बे जिसा काम बनाओ सा डगाए जाओ, सही बात। अर बे छाती तले जाफा नहीं भरे, बे छाती तले तो नहीं काढे बे बालक। हाँ, बालक ने बेबे वो राखा नहीं तो राखण दे। एक बात बताऊं बेबे मैं तेरे ताई, एक सासू राख्या करती, एक सासू राख्या करती। वो तो मर्जी। मर्जी है एक। जो छोड़ के जाओ तो राजी, सासू तो रखे। हाँ, हाँ, जो छोड़, हाँ, सही बात है। अरे बेबे, फिर अरे ले जाओ तो जाके बेबे जाना पड़े। अपनी ड्यूटी है तो। फिर बेबे एक बात और बताऊं मैं तेरे ते। हाँ। बे एक बुढ़िया अच्छा जाफा भर रही, अच्छा। पोते का। अच्छा। अर तो वे गाल में खिलावे बैठी बैठी, वे उस दिन सासू बहुआं की लड़ाई होगी। अच्छा। अर वा भीतर तै छोरा रोवा था, अर वा ठा ल्याई, गाल में बैठगी। हाँ। अर बहू तो बेबे न्यू शेर बरगा रूप बना रही, अर बेबे फट खोस्या छोरा। अच्छा। छोड़ के तेरा भरोसा सै। अर लेगी, वा बुढ़िया रोवे बैठी बैठी। हाँ। अक देख क्यूकर खोस लेगी। बेबे इतना मोह ना गेरो, रोना पड़ गया, हाँ। थोड़ा रख ले। वो ले जा। ले जा बेटी, ले जा बेटी। हाँ, ले जा बेटी, रख ले। तो राम राम बेटी, हाँ, रख लिया करो बेटी। अर दो तो हम भी खिला लेंगे।